श्री राम। श्री राम। श्री राम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। या कुंदेंदु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणा वरदंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः देवैः सदा वंदिता। सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा। सियावर राम राजा राम चंद्र की जय। हो बुद्धि देवैया दाई, अउ सुध मोरे लेवैया। बुद्धि देवैया दाई, अउ सुध मोरे लेवैया। चरण म नवावत हों, ए हे शारद मैया, हे शारद मैया, हे शारद मैया, हे शारद मैया। बुद्धि देवैया दाई, सुध मोरे लेवैया। बुद्धि देवैया दाई, सुध मोरे लेवैया। चरण म नवावत हों, ए हे शारद मैया, हे शारद मैया, हे शारद मैया, हे शारद मैया। सुमिरन तोला हे मति के अनुसार, वो मति के अनुसार। सुमिरन तोला हे मति के अनुसार, वो मति के अनुसार। बीच सभा ले दाई लगा दे न पार वो, बीच सभा ले दाई लगा दे न पार। आजा सभा मा दाई, आजा सभा मा दाई, मैं लागों तोरे पैया। चरण म नवावत हों, ए हे शारद मैया, हे शारद। अउ आवव सबो मैया। चरण मनावत हो, हे शारद मैया, हे शारद मैया, हे शारद मैया, हे शारद मैया। बुद्धि देवैया दाई, सुध मोरे लेवैया, बुद्धि देवैया दाई, सुध मोरे लेवैया, चरण मनावत हो। शारद मैया, हे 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 शारद मैया। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चारी। बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। नमो नमो गुरुदेव को, नमो कबीर कृपाल। नमो संत शरणागत, सकल पाप भयो क्षार। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है प्रभु तोरे। तेरा तुझको सौंपता, क्या लागे प्रभु मोरे। सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरि जुग पानी। अपने अपने घरन की सब काहू को पीर, तुम्हें पीर सब घरन की, धन्य धन्य रघुवीर। कतेक दिन हो गे रामायण? थोड़ा भी चेहरा में स्माइल नहीं है भाई। अइसे बइठे जानो मनो ठोंक ठुकी बइठार दे। चल तो सुने ल पड़ही कि नहीं? कइसे मौसी? ये तो अइसे बइठे। चुस्त सुनना चाही, अच्छा सुनना चाही, तंदुरुस्त सुनबे तेन ह लगथे। नहीं का? अइसे ये 2 दिन में कोई एक हफ्ता कर देतिस त, है नहीं? चलो एक बार जेकर जेकर हाथ हे ते मन हाथ उठाव। अउ हाथ नहीं हे ते मन मत उठाव। चल मौसी, प्लीज मम्मी, चल, चल हाथ उठाव गुरुजी। हाँ चल गा, हाँ चलो सब कोई हाथ उठाही तेला भगवान उठाही। कई झन रट ले नीचे रखत हे। उठना यानी तरक्की, प्रोग्रेस। अब कोन कोन तरक्की नहीं चाहते, इको कम कर। चल एक बेर अउ प्लीज, चलो। हाँ। हर हर। पावन गांव बलदेवपुर की जय। दान दाताओं की जय। गांव के देवी देवताओं की जय। अपने अपने माता पिता की जय। धर्म की जय हो। अधर्म का प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। गौ माता की जय। राम जन्मभूमि की जय। कृष्ण जन्मभूमि की जय। मानस ग्राम बलदेवपुर की जय। हर हर महादेव। परम सौभाग्य की बात है कि आज पावन गांव बलदेवपुर, एकर नाम भले बलदेवपुर कर दे हे, बलदाऊपुर हे, है ने? अब बलदेवपुर के नाम ला छत्तीसगढ़ का आसपास के राज ह तको जानथे। मानस के क्षेत्र में आदरणीय श्री पुरुषोत्तम भाई ओकर टीम के लिए एक बार जोरदार ताली हो जाए। बड़े बड़े मंडली मन इहाँ आके कार्यक्रम देख चल दे बहिनी हो, हमर असन खसर्रा काय गोठिया। हाँ, मोर कोती ल देखव ना, look at me, eye contact लड़ेर के देखो। हाँ, सीखे उखे हो ते मन मत देखो, हैं। अच्छा, कोन कोन सीखे तुंहर गाँव, हाथ उठाव। सियावर रामचंद्र की, एक हाथ होही रोगहा भैंसा तपत हे। अब हमर जइसे, हमन कोनो खैरागढ़ रायगढ़ वाला नोहन बहिनी, हमन सबो झन भैंसी चरइया हन। कोनो विश्वविद्यालय नइ गेन न गुरुजी। हमन स्कूल बासी खा के सनिच्चर के संझा गे रहेन। स्कूल बंद। रात बुलक गे, इतवार के फेर स्कूल गे, स्कूल बंद। उही पढ़ेन गुरुजी, अलवा जलवा जइसे भी। अब बड़े भैया के सामने बोलना तो सूर्य को दीपक दिखाना है दाई हो। अउ दू बेर के एंट्री में एक बेर आए हों, काय करबे, प्राइवेट ह हलाकान कर देवत हे, खसक देथों कि दे दरी भैया मन खिसियाई जही रे। चलो कहिके रोज के उसनिंदा म जब जब लागत हो सामबती, फेर का करबे, मति अनुसार कथा केहे ल आए हन दाई, अलवा जलवा गाथन बजाथन। हमर मन के संगीत ले, बोली बचन ले कोनो गलती हो जाही, क्षमा करू। काबर हो सकथे कोस कोस में पानी अउ चार कोस में बानी। बानी ऊपर नीचे हो सकथे, बोलत बोलत हो सकथे, भादो कहत कहत कोनो भांटो हो गे। नहीं गा? त महीना भादो के होथे, भांटो के महीना नहीं होय। ओला आप मन सुधार के सुन लू। एक बार बहुत दिन के बाद, अब मैं कहूँ संचालन के दृष्टि में नहीं, सब हीरो मन के, हीरोइन मन के नहीं कहूँ, सब आवाज के बहुत बड़े फनकार भाई ईरा गांव से रहने वाले आदरणीय जी के लिए ताली बजा दो। नहीं, अब बहुत सुंदर व्यवस्था हम दाई HMT खाय ल मिलिस आज, रोज के सरना खात खात। नहीं गा? जोरदार बनाए रहिस भैया, मैं आधा किलो चकुंदरे ल खा दे हूँ। असल रामायण वाला मन के नसीब में मिंझरा वाला ज्यादा रहिथे। फेर विशेष व्यवस्था मानस ग्राम बलदेवपुर के लिए आवा प्रसंग में चर्चा करिन। बालकांड दोहा क्रमांक 192, भगवान परमपिता पारब्रह्म परमेश्वर के संसार में मानव के रूप धारण करके आए के कारण। बिना कारण के कोई नहीं आए बहिनी, हम खुदे बिन कारण के नहीं आए। हम इहाँ आएन तेकरो कारण लिफाफा हरे। कइसे गो? इहाँ हम आएन ना, त कारण लिफाफा हरे। बिना कारण के भगवान नहीं आए, त फूल सिंह कइसे आही? कोई ना कोई कारण रहिथे, तभे आदमी आना जाना होथे। कइसे गुरुजी? अब बताओ, कोन कोन किस विप्र याने ब्राह्मण, आप मन के बीच में कोन ब्राह्मण के कारण भगवान आइस? है नहीं? वो ब्राह्मण, ब्राह्मण होके अत्याचार करिस, है नहीं? रावण ला जानते हो, ते तो रहेच का हो? नहीं रे, हम कथे। नहीं। कहा तो कहाँ, कहाँ घूम बैठ परे रोगहा। सही टाइम। नहीं दीदी है। ब्राह्मण होके तोर ब्रह्मत्व ल जाने के बाद भी ते अत्याचार में भीड़ गे। तो भटके हुए ब्राह्मण ला सीधा करे खातिर भगवान आइस। दूसरा बेटी हो आप मन के बीच में सुर याने देवता, देवता बिचारा मन ह परेशान हो गे रिहिस। वो तो रावण ह बिट्टा गे रिहिस दीदी, जियत जियत। कई झन मन नइ किथे गा, भाई ये फलाना में मर जतेंव ते ठीक रहिस। ब्रह्मा ल पूछय वो कई बेर ले, कस गा मोला मर्डर करही किथे तेन कब आही? मोला मारने वाला कब आही कहिके पूछय, हम रहेन ओ समय, मारने वाला कब आही कहिके पूछय, मारही तेन कब आही, कतका जल्दी आही, मैं हलाकान हो गेंव। ले तो कतका लंबा जिए। दशरथ के ददा के ददा करा लड़ई करे वो। अज रघु, हाँ, ओकर मन करा लड़े हे तो ब्रह्मा ल पूछय, मैं मरही मारही तेन कब आही महाराज? त तोर पाप के घड़ा भरही त ते अत्याचार कर किथे, ओकरे सेती ओ देवता मन ऊपर अत्याचार करिस, ओकर मन के हित बर भगवान अइस बेटी हो। हाँ, ओकर बाद गौ माता, बोलो गौ माता की। सबले बड़े वास्तविक बात बोलत हंव गुरुजी, जे गांव में, जे घर में बेटी हो, अउ जे दुनिया में तीन लक्ष्मी के पूजा होथे, उहें देवता के वास होथे, देवता के वास होथे, देवता के वास होथे। हाँ, एक गौ लक्ष्मी, दूसरा गृह लक्ष्मी अउ एक धन लक्ष्मी, ये तीनों लक्ष्मी के पूजा होना जरूरी हे। ये तीनों लक्ष्मी के पूजा रावण नइ करिस। है ना? जबकि साक्षात मोर दाई ददा हो, भाई बहिनी हो, ये तीनों लक्ष्मी में माता लक्ष्मी गौ माता हरे। आदमी के जीवन में सुख शांति कब नहीं आवय, जब गाय गरवा ऊपर अत्याचार चालू हो जाय तो। आज शुरू हो चुके हे, है कि नहीं? अगर मैं बोलथंव दाई हो कि अगर गौ माता नहीं रहितिस ना बेटी, तो शायद हमर पुरखा जिंदा नहीं रहितिस, पुरखा जिंदा नहीं रहितिस, पुरखा जिंदा नहीं रहितिस। ये जिंदगी की देन है तो केवल गौ माता है। ब्रह्मा जब बनइच ना बेटी, थोड़ा ध्यान से सुनना, भले 1.5 घंटा के जगह में 1 घंटा सुन, फेर मन बुद्धि चित लगा के सुन। दिन भर में एके टाइम खा, फेर सही चीज ला खा। तीन बेर ले मुरई लूसन के बदनाम मत हो। मैं साफ बोलथंव, खातेच हव कि मुरई खात हस, तो डकार में परोसी परेशान हे। मैं साफ बोलथंव, सही, एक कनी कम सुन, बने सुन। मैं दिल की बात बोलत हंव बेटी, शायद अगर गौ माता नहीं रहितिस तो हमर ये पीढ़ी जिंदा नहीं रहितिस, ये पीढ़ी जिंदा नहीं रहितिस, ये पीढ़ी जिंदा नहीं रहितिस। सबले शुरू में गौ माता ला बनइस, गौ माता के बाद पशु ल बनइस, जतका पशु रहे ततका ल बनइस, ओकर बाद में मनुष्य ल बनइस, ओकर बाद में जानवर के बाद में चिरई चिरगुन ला बनइस, सब ला ब्रह्मा बनइस। मनुष्य पूछिस हाथ जोड़ के, महाराज, आप मन हमर निर्माण करे हो, तो हमर बूता का हे तेल बताओ कहिस। कहे, बेटा, तू मानव है और मानव होकर के मनुष्यता ग्रहण करना तेरा कर्तव्य है। मानव ओह ला कथे भैया, जेहा मानथे। सबेरे से उठना, पूजा पाठ करना, बाल बच्चा के सेवा करना, देश के सेवा करना, कृषि कार्य करना, दुनिया में नाम कमाना, देश की रक्षा करना, इतना लंबा लिस्ट लिखिस गुरुजी। ठीक है गुरुजी, आप ब्रह्मा जी बतावत हो, बहुत सुंदर काम करे हो, तो एक किसानी में हल चलाहूं तो ओला खींचही कोन? किसानी में हल चलाहूं तेला खींचही कोन हा कथे। अतेकन जीव जंतु बनाए हो, पूछ ले कोन खींचही तेला। मनुष्य ह सब जीव जंतु ल पूछिस त हाथी किथे मोर दरी बन जही का? 12-13 नास के संघरा तीर दूं। नहीं क्या? 12-13 नास के संघरा खींच दूं। त मनुष्य कथे, त तोल काय देल लगही, जब भाई बिना काम के, बिना दाम के तो काम कोई करे नहीं, तो खींचे बर आप ला काय देल लगही? किसान ला कथे, भइगे डारा काट काट के रखे रहिबे, खेत ले आहूं तहन बइठहूं खाए बर। तो कथे, दिन भर डारे कटई बूता करहूं त खेत ला कतका बेर जोतहूं ददा, हैं? हाथी नइ बने भाई। बघवा कथे, "मैं जंगल के राजा, मोला फांद ले।" त तोला का देहूं भइया? कथे, "मोला भइगे सबेरे शाम 2-2 किलो बायलर देबे जी।" त कोन जीव ला मार के मैं तोर किसानी करवाहूं? नइ बने भाई। घोड़ा कथे, "मोला फांद ले।" त तोला बदला म काय दे लगही? 5-5 किलो चना खवाबे। त चना ल ते खाबे त मोर लोग लइका काला खाही, मोर देश के आदमी काला खाही? आखिरी म आगे गौ माता। गौ माता कथे, "बेटा, मोला लेग जा, मैं तोर गोरस पिए हंव माँ, मैं तोला नइ लेग सकंव।" "नहीं बेटा, मोर बच्चा लेग जा।" किसान, मोर बेटा ल लेग जा। तोर बेटा ल काय दे लगही? कथे, "जेला कोई नइ खाय, तेला मोर बेटा ल दे देबे, मोर लइका ल दे देबे, मोर बच्चा ल दे देबे।" बहिनी हो, चावल ल ते खाथस, भूसा ला गाय गरवा खाथे, धान ल ते खाथस, पैरा ला गाय गरवा खाथे, जेला कोई नइ खाय, तेला आज गौ लक्ष्मी कहाथे भाई। इही गौ लक्ष्मी कारण भगवान ए दुनिया म हे दाई। पर दुखद लगथे, आज गौ माता कहाँ हे? भले गवर्नमेंट कहि दे हे नरवा, घुरवा, गरवा, बारी, गोठान में पैरा सरत हे, पर गरवा कुछ नहीं। मैं मंच में कसम से बोलत हंव गुरुजी, जिस दिन इस भारत में गौ माता के सेवा शुरू हो जाही कका, समझ ले राम राज लहुट जाही, राम राज लहुट जाही। गाय गरुवा के सेती भगवान आहे, काबर गौ माता के ही शरीर में पूरा देवता के वास हे दीदी। गौ माता के कोई शरीर व्यर्थ नहीं जाय। गोबर से लेकर खाल तक के, हड्डी तक के गौ माता के काम आथे, यहाँ तक के गोमूत्र भी काम आथे। एकर हित बर, संत महात्माओं के हित के लिए बेटी हो, भगवान आहे, इसी पर चर्चा करत दोहा क्रमांक 192, भगवान के आगमन, राम के जन्म होना कका, वो तो राजा दशरथ के घर में चार बेटा पुत्र के रूप में ही दई। हाँ, वो भी यज्ञ के माध्यम से आए। भगवान यज्ञ के द्वारा आए। जब राजा दशरथ ला दुख होइस किथे, एक बार भूपति मन माही, भेख लानी मोर सुध नाही। राजा दशरथ ला दुख होगे कि मोर घर में औलाद नहीं हे। महाराज दशरथ ला का कमी रहिस दीदी? वो एती दे। मैं साफ बोलथंव बहिनी, अंते तंते देखथे ना गुरुजी, त अपन आप ला मैं हाफ माइंड टाइप के महसूस करथंव। मैं खुद कथंव, मैं पागल हंव का रे, इसी टाइप के लगथे। मैं सोच एती देख खंभल मत हो तो, हैं? या उमर में अंते तंते देखत हो तो। सियावर रामचंद्र की। अब ओती ल देखत खंभा कोती। सियावर रामचंद्र की जय। राजा दशरथ ला का एके बेर दुख होइस होही गा? कइसे दीदी? महाराज दशरथ ला एके बेर दुख रिहिस का? रामचरित मानस में एक बार शब्द ला 18 बार लिखे, अउ 11 बार बालकांड में लिखे। हाँ। एक बार जहां लिखा गे नहीं मौसा, त कोई ना कोई विशेष घटना घटे। एक बार भूपति मन माही, भेख लानी मोर सुध नाही। राजा दशरथ ला दुख होगे कि मोर घर लोग लइका नहीं हे, काबर? सबले बड़े धन गुरुजी बाल बच्चा हे, भगवान कसम, एकर ले बड़े धन दुनिया में कोई नहीं हे, कोई नहीं हे। ये धन ला सब ला नहीं मिला रे। कतको बइगा कर ले, कतको गुनिया कर ले, कतको काही कर ले, ते बदना बद ले, नइ मिले। बदना बदे म लोग लइका होतिस, डिस्पेंसरी बंद हो जातिस। आदमी मेडिकल कॉलेज ले पूरा उखाड़ के फेंक देतिस। किस्मत में रही तभे मिलही बेटी, चाहे प्रारब्ध में मिलही, चाहे देर से मिलही, तोर किस्मते में तभे मिलही। त ये यहाँ दे मन, 8 रुपया के नरियर, 2 रुपया के बसौना अगरबत्ती। नाक में खुसेरबे ते उनी ममावय। 12 ठन ल जलाबे ते दू ठन जरथे। जय बमलेश्वरी। ए नरियर ल मढ़ा के जा, त 12 महीना मोर नाती बहू ल गुड्डू दे देबे। त 10 रुपया में गुड्डू हो जाही जी। सच वाला बोलता है। वइसना में तो दशरथ तको बद देतिस। कहाँ गिस? गुरु गृह गय तुरंत महीपाल। चरण लागी कर विनय विशाला। चलो आप लोग भी गाइए। गुरु गृह गय, गुरु गृह गय तुरंत महीपाला। चरण लागी कर विनय विशाला। चरण लागी कर विनय विशाला। गुरु गृह गय तुरंत महीपाला, और चरण लागी करे विनय विशाला। भगवान गुरु जी के पास गए तो कभी भी होगे बेटी हो, ये समाज ला बोलत हों, अगर हमर जिंदगी में कहीं दुख आए तो अपने गुरु के पास जाना चाहिए, गुरु के पास जाना चाहिए, गुरु के पास जाना चाहिए, क्योंकि गुरु गोविंद दोउ खड़े, काके लागूं पाय, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो। त हमन गुरु ल छोड़ के देवता करा चल देथन। अब असली देवता कोन हे? गुरु अउ माता पिता। ये दूनों देवता ल बड़े मौसी कोई नहीं हे। भगवान कसम गारंटी देवत हों। जतका सेवा करना हे, तोर दाई ददा के सेवा कर अउ गुरु के सेवा कर, तोला डोंगरगढ़ के 1000 सीढ़िया चढ़े ल नहीं लागे। वो दाई खुद जानथे, रोगहा बेईमान मोर करा आय कहिके। हम ओतरे सेती उड़न खटोला म चल देथन, हम नहीं जाना। क्या बोला? हम चढ़े नहीं सकन त कइसे कर? लेत बरे तो ये रोगहा सीढ़ी चढ़े हे। हैं? नहीं गा? कइसे दीदी? हैं? रोज के गुरु माता पिता के सेवा कर ले न वो, रोज के तोर दाई ल दूधी केरा खवा, गुलगुल गुलगुल लीली डोकरी हे। रोज आशीर्वाद दी। त एक दर्जन ला दुर्गा करा मढ़ा के रेंग दे, वो रोगहा पंडा झांकत हे। हाय पंडा, चारों मुड़ा गड़ियाय झंडा। दुर्गा होगे ठंडा, धसाय अंडा। कइसे काकी? मैं डमडमा ल बंद करो कथों। हैं? सही तो हे जी? हैं? रोज के दुर्गा मैया, तोर दाई दुर्गा हे। तोर ददा शंकर भगवान हे। इही ल सेवा कर, रोज के गुलुल गुलुल खवा, डोकरी आशीर्वाद दी। हैं? त इहाँ छोड़ दे आज। जय दुर्गा। त संझा कन मुर्गा। सियावर रामचंद्र की जय। कइसे दीदी? एकरे सेती किहिस, घर के वो दाई मोरे, आ रोटी बिना तरसे रे। तोरे पूजा पाठ ढाकोसला। रे मंगलू तोरे पूजा पाठ ढकोसला। अरे घर के तोरे बेहू बेटी इज्जत बिना तरसे रे। तोरे जंतर मंतर हावय चोचला। रे भैया तोरे जंतर मंतर हावय चोचला। अरे घर के मोरे दाई हा, अउ साड़ी बिना तरसे रे। या लंबा लंबा चुनरी चढ़ावत। क्या यार, तोरे पूजा पाठ हे ढकोसला। अरे पप्पू तोरे पूजा पाठ हे ढकोसला। एकरे सेती कहे गुरुजी, कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा? बोलो, क्या फायदा? मैं तो मंदिर गया, पूजा आरती की, पूजा करते हुए ये ख्याल आया, कभी मम्मी पापा के सेवा किया नहीं, तेरे घंटा हलाने से क्या क्या फायदा? तेरे घंटा हलाने क्या फायदा? दशरथ अतका दिन ले सुख नहीं पाइस, वो देवता करा गिस, गुरु करा पहली बार गे। गुरु जी कथे, "आ बेटा, पहले बार आए हो," क्योंकि गुरु जी करा जाबे ना त जादा ज्ञान मिलथे। भगवान राम ह 56 दिन में ग्रेजुएट बने रहिस हे। कैसे? भगवान राम ह गुरु जी करा पढ़े ल गिस त 56 दिन में ग्रेजुएट। 64 दिन में कृष्ण ग्रेजुएट बने, 2 दिन में पहली पास होता। काबर हमन गुरु जी करा नहीं जान पढ़े ल, गुरु जी हमर करा। हैं? कहाँ हे पुरुषोत्तम? कांकेर में। वो पढ़ावत बिचारा ड्यूटी लगे। नहीं, उनकर घर के मन हो, नाराज मत मानो भाई। सियावर रामचंद्र भेंटत रहिथव रामायण मंच में, तब हो जाता ना गुरुजी, काय करबे? हैं? आप मन के बीच गुरु गिरि गए तुरंत महीपाला, चरण लागि करे विनय विशाला। हैं? निज दुख सुख सब गुरु ही सुनाए, कहे वशिष्ठ बहु विधि समझाए। अरे धरहु धीर होइहै सुत चारि, अउ त्रिभुवन विदित भगत भयहारी। चिंता मत करो बेटा, तुम्हें चार पुत्र होगा। दशरथ कथे, "कैसे होही दादा? अतका दिन तो होगे, एको ठन नहीं होवत हे।" त दशरथ एक ठन गलती करे गुरुजी। तोला एक ठन प्रश्न पूछत हंव दीदी, जैसे कोनो बहू ल 4-5 साल होगे नहीं देवत भगवान ह, त काय करथव? बैगा देखाथव, डॉक्टर देखाथव, नहीं गुरुजी, पूजा पाठ करथव, यज्ञ हवन करथव, नहीं कका? ये दशरथ काय गलती करे जानथस? एकर नहीं होइस, अउ बना। पूरा रामायण खोले भाई, 2.5 साल। एकर नहीं होइस, अउ बना, बनाबे कि इलाज करवाबे? 700 रानी बनाए रहिस, पूछ लेना गुरुजी, 700 वाइफ। आज के डेट में जिला घोषित हो जाती। अरे भाई, ते कोनो बहू बेटी ला ले हस, बनई बूता करत हस, पूजा करवाबे, यज्ञ करवाबे, हवन करवाबे, तभे त बनही। त दशरथ कथे, "लेन तिही कर दे गुरुजी।" या उल्टा चोर कोतवाल को डांटे। हैं? हैं? ते अउ मुही ल कहत हस, त लेन कर दे, मोर दरी नहीं होय भैया। काबर? घर के बइगा फूंकथे ते नहीं लगे। पूछ ले। हमरे घर के माथा पिरात रहिस गुरुजी। बइगा बला कथे, "लेन मैं फूंक देथों।" मैं हनुमान चालीसा पढ़ के राख लो, ओकर माथा में चुपर देंव। कहीं नहीं लागत हे कहा। अब टूरा परोसी ल बलाए हंव, वो काय काय हम मन ल फूंकिस हे, हाँ, ठीक लागिस, हाँ, ठीक लागिस हे। मैं कहता, मैं, हाँ, खराब फूंके हंव, वो असली फूंके। तोला विश्वास नहीं है। क्यों? ये बेटी छत्तीसगढ़ का है। बोलो कौशल्या मैया की जय। माता कौशल्या छत्तीसगढ़ का है, तो छत्तीसगढ़ से ऋषि बुलाए जाए, क्योंकि उत्तर प्रदेश के ऋषि काट नहीं करे। पूछ ले, काबर? दाई मन ला पाँव परत हंव, ए मन ला मइके के डॉक्टर ऊपर अब्बड़ विश्वास रथे। भाई, हमर मइके का एके सूजी लगाथे बहिनी, हम ठीक हो जाथन। त कइसे ससुरार के पानी ल छेद देथे? पूछ ले ना दीदी। हमर मइके के बइगा एके बेर फूंकथे रे, तहूं फूंकवा लेबे जाके। हमर माड़ी पीरा ठीक हो जाथे, त कइसे ससुरार के राख ला चुपर देथे गा? क्योंकि बेटी छत्तीसगढ़ का है, तो ऋषि बुलाया जाए छत्तीसगढ़ का। कोन ऋषि बुलाइस? सिंगी ऋषि। वशिष्ठ बुलावा अउ पुत्र कामेष्टि यज्ञ करावा। पुत्र कामना नाम के यज्ञ हुआ गुरुजी। भक्ति सहित मुनि आहुति दीन्हे, अब प्रगटे अग्नि चरु कर लीन्हे। भक्ति के साथ आहुति दीस। कोई भी पूजा पाठ करो गुरुजी, नियम सही रहना चाहिए। भगवान प्रगट होगा, खंभा म प्रगट होही भैया गो कसम से। 2 दिन के बाद एला खुद टोर के देख लू। अभी 2 दिन मत भाई, ते बाक्स ल फोर के देख लेबे। अउ रे यूट्यूब वाला भाई, ते एकाध दिन कैमरा ल छरिया के देख लेबे। ईमान से कहां त भगवान मिलही भैया। तुंहर छाती ल चीर के देख लू, एकाध दिन हंसिया उसिया में चिटड़े के। भगवान मिलही, कब मिलही? जब खोजबे तब मिलही। नियम सही रहना चाहिए। माँ कसम कहत हंव, भगवान ई जगह प्रगट होही वा। आहुति डारत हस तइसे डार, स्वाहा। ते मन कइसे डारथे? स्वाहा। आधा महाराज के मुड़ी में जाथे। अइसने भगवान प्रगट होही भैया। तीजा उपास हे, शिव जी के पूजा करत हे, बाल्टी में धर के शंकर जी लिकोवत हे। अइसे धरे बाल्टी में नमः शिवाय, वो लुटू भांटा हे। प्रेम से अइसे रिको, हैं? अइसे रिको न वो, हर हर महादेव कहिके। कई झन ला भगवान कसम गुरुजी लोटा धरे ल नइ आय। शिव जी के मंदिर जा रहे हो, ऐसे धरो, नमः शिवाय। त अइसे धर। अब अइसे कतका बेर धरे जाथे? अइसे धर ना दादा, अइसे धरथे। शिव जी कहिथे, भागव दादा, ये तो लोटे ल उल्टा धरे। अभी टेलर ढीले हंव, अभी पूरा फिल्म बांचे। सियावर रामचंद्र की जय। हैं? कइसे गा? पहली बार आयन बलदेवपुर में भाई, हम 3-4 घंटा ले कम नइ बइठन। बाकी टोली वो पारा सुरा से आय तेला बिदा कर दो, हमर गांव रामायण उमायण नइ होवत भाई, तुमन धोखा म आय हव कहिके। सियावर रामचंद्र की जय। हैं? कइसे काकी? हैं? ओ मन मोला गुर्री गुर्री देखथे। ए रोगहा डेढ़गोड़िया सब पइसा ल खड़ोर दिही तइसे लागथे। काबर जे गांव मंच में गेंव ना, एक मंच में मैं 10,000 ले कम उसल के नइ लेगंव मैं। मैं जबरदस्ती चढ़वा लेथंव। सियावर रामचंद्र की जय। हर हर। हैं? ते बिचारे चार झन होही कहिके, रानी मन तीन झन हे, कोन ला दू ठन देबे, गारी खाबे ते बांट। तब वशिष्ठ ह अपनो नइ रखिस, दशरथ ला दे दिस। ते बांट, काबर ते पति आस, पति आय। घर वाला ल काय कहिथव? पति आय। काला पति आय? वो तोला पति आय, ते ओला पति आय, तेकर सेती वो पति आय। पहिली के मन पति आय, आजकल के मन पटी आय। सांझ होय तहन पटी आय। सियावर रामचंद्र की। कइसे काका? हैं? अच्छा, एक बात बोलत हंव, के झन रानी रिहिस बेटी? तीन। मुख्यता, मूलता रूप से तीन झन दाई ला खीर ला दिस, अउ खीर ला दाई मन हा खाय बर बइठे हे, बांटिस कइसे? अर्ध भाग कौशल्या दीन्हा, आधा ला कौशल्या ल दे दिस, आधा ला कौशल्या ल दे दिस, अउ आधा ल कैकेयी ल दे दिस, सुमित्रा ल नइ दिस। मोर समाज के बेटी बहू मन ला मैं पांव पर के कहत हंव, दाई हो, जे बहू में सुमति रहिथे, उही ल सुमित्रा कथे। कौशल्या ल दे दिस गुरुजी, कैकेयी ल दे दिस, पर सुमित्रा ल नइ दिस। तभो ले सुमित्रा चुप हे, काबर? परिवार में झगरा नइ मतावंव, मोर पति के इज्जत के सवाल हे, वो मोला भले मत पतियाय, पर ओला मैं पतियाय हंव। अरे तुंहरे लोग लइका ल पाले वो बहिनी ले, तुंहरे हो जाय। ए सुनता, ए समाज के बेटी मन ला निवेदन करत हंव, दाई हो, जे बहू बेटी समाज में चुप रहिथे, उही ल दू बांटा मिलथे, दू बांटा मिलथे, दू बांटा मिलथे, दू बांटा मिलथे। चुप हे। दू बांटा मिल गे, काही नहीं, रोवत बइठ गे सुमित्रा। कौशल्या अपन में के एक भाग अउ कैकेयी अपन में के एक भाग निकाल के बहिनी ल दे देथन वो कि मया में दू बांटा दे दीस, दू बांटा दे दीस, त चुप रहेल सीखव समाज के मन। रामचरित मानस जीवन में उतारे के ग्रंथ हे बेटी, सुने भर के नो हे। चुप रही, दू बांटा मिल गे, तहू मन ला कथंव घर में कहीं बांटा होवत हे, चुप रहे करो। संपत्ति के बांटा होवत हे, चुप रही बेटी। कहीं चीज के अगर घर में बांटा होवत रे मोर दुलौरिन हो, तो चुप रहना सीखो। जे चुप रहिथे ना, तेला दू बांटा मिलथे, दू बांटा, एक संपत्ति के बांटा अउ एक आशीर्वाद के बांटा। ए मन चुप रहिथे। हमर गांव के बात हे भाई, इहां के मन ला बोल के मोर चढ़ोतरी थोरे मार खाहूं मैं, बिल्कुल नहीं। ओ टूरा चुप रहिस, ओकर बाई अगवा जाही। फ्रिज ला हमर मौसा टीके। एलईडी ला भांटो दे, वॉशिंग मशीन ला काका दे, हम नहीं देवन, मान लो। पैशन प्रो ला हमर दादा टीके। नहीं दो। त शादी के पैसा ल तोर कका दे। डीजे बाजी तेकर पैसा ल तोर फूल दादा दे का? चुप रहो बेटी। सुमित्रा दू भाग मिले, यही विधि गर्भ सहित सब नारी। उही दिन ले दाई मन गर्भवती हो गे, अउ दाई मन गर्भ म रहिथे त बड़ खुश रहिथे। पूछ न दाई, एक से एक खाय ल मिलथे, सास के रगड़ा टूटत हे। ए बइठे बइठे अनार दाना झेलत हे। बहू वजन ला झन उठा, लइका ल देख। सास बिचारी थपरत हे। ए बइठे बइठे केरा झेलत। अब गर्भ म रहिथे त खांव खांव लगथे गुरुजी। अब रहिथे ते मन जानथे भाई। हाँ, हमर घर के त 1 किलो छुही ल खा दी। अउ छुही खाइस ते बने होइस। टूरा थोकन पर्रा बानी। सियावर रामचंद्र की। दाई मन खांव खांव रहिथे, दाई मन गर्भ म रहिथे, त एक से एक खाथे। डोकरी के रगड़ा टूटथे। कभी कभी सोचत हंव ना, 2-3 साल ले रहंव का कि, का तो 2-3 साल ले का तो ये वाला, ये डोकरी मरीच। त डोकरी तब बदला लेथे 10 महीना के बाद। जब तक जचकी नहीं होय, तक केरा टंगा हे, सेब फल टंगा हे, अनासपत्ति टंगा हे, जचकी होय तहन ओकर दाई टंगा हे। ओ डोकरी तपथे धान, गरम पानी पी, चिपुर चिपुर लाड़ू ल खा, दू एक ठन बेन्ना रोटी धराई, ए चगला थे। डोकरी किथे 9 महीना तपे तेकर सजल बो। सियावर रामचंद्र की जय। अउ दाई मन गर्भ म रहिथे, ये तो बात के बात हे वो। दाई मन गर्भ म रहिथे ना, त काक सेती खुश रहिथे, जानथस गुरुजी? असली बात, सही बात में आ जाओ। दाई मन के गर्भ में भगवान रथे, भगवान रथे, भगवान रथे, अउ भगवान रथे, तेकरे सेती दाई मन खुश रथे। अच्छा, कोई भी गर्भवती दाई ला बघवा के आगू म जा, भगवान कसम बोलत हंव, अकेला बघवा के आगू म भेज दे, वो हटके भी नइ करे। दाई खेत खार जाथे, रद्दा म कोनो निकल गे, सर्प भी रद्दा बदल देथे भाई। काबर? ओकर गर्भ म भगवान रथे, तभे लइका खेलथे, तभे लइका खेलथे, तभे लइका खेलथे। असन कोन लइका उल्टा म खेलही? ते कइसना रे तोर दाई के भीतर? तोर गोड़ ऊपर, अइसे खेल डारबे। खेलथे थोरे गुरुजी, वो छटपटाथे, वो सबो थैली के सुगंध। मम्मी कौन सा परफ्यूम है? तेले भगवान मन खेलथे काटे। सजा भोग के निकलथन भाई। ओ भगवान रहिथे तेकर सेती खेलथन, ओकरे सेती दाई मन के गर्भ म भगवान। अच्छा, एक ठन बात पूछत हंव, लास्ट बात हे, तहान भजन गाबो, 1 घंटा निकल गे तो। सियावर रामचंद्र की। मंदिर गे हव, मंदिर गे हन ना, अब मंदिर के अंदर ला का कथे? हाँ, दाई पाँव परत हंव, ताली बजा, हाय वास्तविक, हैं, मंदिर के अंदर भाग ला गर्भगृह। अब गर्भगृह में रहिथे भगवान, त आज से भगवान मत खोजव, खोजना हे त अपन दाई ल भगवान मान लव, ओकरे गर्भ म भगवान हे, भगवान हे, भगवान हे, दाई के गर्भ म भगवान हे गुरुजी, गर्भगृह कहे गे। अब भगवान प्रगट होय के अवसर होइस, अउ नवमी तिथि मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष हरि प्रीता, नवमी तिथि भगवान प्रगट होय के योग अइस। हाँ, दाई हो, नौ के तिथि अइसे संख्या जेला पहाड़ा म पढ़बे ना त आखिरी म जोड़बे त नवेच आथे। नौ एकम नौ, नौ दूनी एक अउ आठ। पढ़न बेटा। नौ तिया दू अउ सात नौ, नौ चौक 36, तीन अउ छः नौ, नौ पंचे 45, चार अउ पाँच नौ, नौ छक्के 54, पाँच अउ चार नौ, नौ सत्ते 63, छः अउ तीन नौ, नौ अट्ठे 72, सात अउ दू नौ, नौ निया 81, आठ अउ एक नौ, अउ दूसर पहाड़ा ल पढ़ के देख, भगवान कोन तिथि म आय। एकरे सेती मैं समाज से निवेदन करत हंव, पहिली के आदमी तिथि ल जादा देखय। तिथि म कोई काम होना याने होना, दू चीज नहीं बिगड़ना चाहिए बेटी, एक तिथि अउ दूसरा पीठी। पीठी बिगड़ गे, बरी घोटरहा हो गे। पानी म बोर बोर के काबर देखथव? पीठी ला उफलही तिही चुरही, उफलही तिही चुरही अउ चुरही तिही पुरही। वइसने जिंदगी, पहिली सियान मन ओकरे सेती तिथि ल जादा देखय। 6 दिन में छट्ठी, 12 दिन के बरही, 10 दिन के दसगात्र, 13 दिन के तेरही, अतका ल नइ करही तेला जियत भर ले पेरही, जियत भर ले पेरही, जियत भर ले पेरही। अब तो छट्ठी अउ शादी संघरही। छट्ठी अउ शादी संघरही कइसे गुरुजी? कइसे? वो टूरा के छट्ठी होवत तेनो अपने कांके ल टूरा पियत हे। तोर तिथि बिगड़ गे त टूरा नहीं बिगड़ही, क्योंकि छठवां दिन ब्रह्मा आता है, लिख के जाता है। ते तिथि ल बिगाड़ के करबे भाई, ब्रह्मा लिख के चल देथे। व्यवस्था बर घुचावत हस तो टूरा व्यवस्था वाला होही, व्यवस्था वाला होही, व्यवस्था वाला होही। ये निश्चित। पहिली के मन 12 दिन में बरही अउ दसगात्र दसे दिन में करय। अब तो कम हो गे, 5 दिन, 7 दिन। जे दाई ददा तोला 10 दिन ले रखे, तेकर बर 10 महीना रखे बर, तेकर बर ते 10 दिन निकाल सकत हे। तोला 6 महीना में हेर देतिस त। टार रोगहा ल बोहे नहीं रहंव कहिके, हैं? ये हाथ निश्चित है भाई। अब भगवान जन्म ले हे काकर बर? विप्र धेनु सुर संत हिता, अउ लीन्ह मनुज अवतार, अउ निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार, माया गुण गोपार। आ एक भजन के बाद हमी छमी थोरे बड़बड़ाबो नी। ये तो भूमिका है बहिनी, हम ओकरे सेती प्राइवेट में जादा जाथन। उहें 3 घंटा बोल गुरुजी, अब अइसने हनिया के ले गे। चलो, हाँ, तो हाथ उठाओ, ताली बजावे। खाए के बेर हो गिस ना। चल, चल, जा, जा बहिनी, जा। बइठे, जा। काबर ये अकेला अपने ल पेलत कहत रही। ले भजन गा लव नहीं गा। चल, एहू मन तो आय भइया, एहू मन पइसा मांगथे। तुमन गा ला, तुहरो शौक ला। चलो, एक बार बोलो, हर हर। नीला झन बन बनाबे, बानी ला झन बन बनाबे, बीना के सुर साजे ले। बीते बात भले भुला जा, सुरता कर ले आज रे। बीते बात भले भुला जा, सुरता कर ले आज रे। भूले चूक लेनी देनी, भूले चूक लेनी देनी, ये जिंदगी के बातें। कभू जुड़ घाम छाँव, कभू दिन अउ रात हे। कभू जुड़ घाम छाँव, कभू दिन अउ रात हे। करम कर जा रे हंसा, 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 ये किस्मत के खेल ये। जीता जिनगी तब तक रही, जब तक दिया मा तेल हे। जीता जिनगी तब तक रही, जब तक दिया मा तेल हे। भरत प्रिय राम राजा राम चंद्र देव की जय। चलो, हाथ ऊपर। सुन ले तुलसी के बानी राम कहानी, तोर दो दिन के जिनगानी, ढल जाही तोर ये जवानी, पुर जाही तोर ये कहानी, बिरथा झन कर अभिमान। सुन ले तुलसी के बानी राम कहानी, तोर दो दिन के जिनगानी, ढल जाही तोर ये जवानी, पुर जाही तोर ये कहानी, बिरथा झन कर अभिमान, बिरथा झन कर अभिमान। बजावा दाई। कतको कमा ले इहाँ जियत भर ले, खाली हाथ जाबे जग ले। कतको कमा ले इहाँ जियत भर ले, खाली हाथ जाबे जग ले। रहि जाही घर अउ कुरिया। खपरा के छानी तोर दो दिन के जिनगानी, ढल जाही तोर ये जवानी, पुर जाही तोर ये कहानी, बिरथा झन कर अभिमान। सुन ले तुलसी के बानी, राम कहानी तोर दो दिन के जिनगानी, ढल जाही तोर ये जवानी, पुर जाही तोर ये कहानी, बिरथा झन कर अभिमान। बिरथा झन कर अभिमान। बोलिए राजा रामचंद्र की। चलो एक बार बोलो हर हर। हाँ, हाथ ला टांगी दू हे। मैं बार बार नहीं बोला मौसी। हर हर। हाँ, बस। है ना? अब देखो, भगवान अपन इच्छा से आथे भैया, है ना? निज इच्छा, अपन इच्छा से। हमन हा दीदी, ओकर इच्छा। भगवान हा अपन इच्छा से शरीर निर्माण करे हे कका। काबर ओहा हमन बने हन तेन हा दाई अउ ददा के माध्यम ले बने हन, पर ओकर लिए नहीं हे। वो तो भगवान प्रगट होए दीदी। हाँ, काकर बर प्रगट होए? भगवान प्रगट होए, भगवान जन्म धरे हे, भगवान अवतार ले। नहीं गुरुजी, काकर बर प्रगट होइस? कौशल्या बर। भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या। कौशल्या दाई के हित करे बर भगवान प्रगट होइस। काकर सेती प्रगट होइस? दाई बर। वो सुते रिहिस रात कर, वो आँखी ल खोल अइसे किहिस। आँखी ल खोलिस कौशल्या मैया, प्रगट होगे भैया चतुर्भुज रूप। कोन ददा? मैं एकर सेती प्रगट होय हंव वो, मनु शतरूपा मांगे रहे, ती हरंव कि नहीं बता। बाद में मत कहिबे डुप्लीकेट आय हस कहिके। हैं? त उही हर त आज गा। हाँ। तोरे समान बेटा मिलय कहिके केहे रहे, तेकरे सेती पूछत हंव वो। त ठीक हे ददा, तोर दुनिया में पार अपार हे, फेर तोर लइका बने बर हे। एक दाई ला छोटा बच्चा जतका मया लागथे, वो बड़े लइका मया नहीं लगे। तोला लइका बने लागे। 3.5 किलो के बन, ते 3.5 कुंटल के आगे। त 3.5 कुंटल के लइका कोन ला देखाहूं पवाहूं? हैं? अब अभी ला अस्त्र शस्त्र धर के आय। नानकन लइका शस्त्र नहीं धरे बेटा, लइका बन। त दाई के मया में भगवान हा लइका बन के रोए ल धर लिस। त भगवान पूछे, कतका कन साउंड में रोवांव? मिड ट्रेबल कतका रही, कतका बेस रही? त दाई काय कहे, तोर ददा सुन डरे ततके कन रो। काबर? अलकरहा जोर से रोबे नहीं, सब ऋषि मुनि के समाधि जाग जाही। तेकर ले नहीं तोर ददा हरो सुन डरे, तोल होगे कहिके। अच्छा ले बता, भगवान होय हे वो? जनम होय हे? अच्छा, नाराज मत मानहू। कोई भी बहू हे, जचकी होय के पहिली पता चलथे नहीं। गुरुजी, 102 ल बलाबे, 112 ल बलाबे, अउ नहीं डॉक्टर ल बलाबे। इहाँ दाई ल खुद पता नहीं हे जे जचकी होय तेन ला। लइका होइस त जानिस, अई मैं हो गेंव, ले मरबे रोगहा। ये रामायण में लिखे ना गुरुजी, सुनि शिशु रुदन परम प्रिय बानी। लइका के रोवई ला सुनिस नहीं, खुश हो गया। कतका बेर पीरा खई तेला मालूम नहीं हे। लइका कतका बेर नार फूल सबो छीना के रोवत हे, त वो नार बनइया करा नार रही वो। कइसे काकी? वो दुनिया के नार ला वो बनाए, तुमा नार ला, रखिया नार ला कोन बनाए रे? तोर दाई हे? भगवान बनाए। टमाटर के नार ला तुमन तो अब्बड़ बोए हव का वो लालच में, ये साल गए पेड़े में सुखावत हे। पउर साल के लालच में ये साल डेढ़-डेढ़ एकड़ अउ बढ़ा डरे खैरागढ़ क्षेत्र। हाँ, नवा जिला के सेती सस्ता हो गे। अच्छा दाई हो ना, ये दुनिया के नार ला कोन बनाए? ओ, बनइया के नार रही वो, तो बड़ा विचित्र हे। वो अपन इच्छा से आथे, अपन इच्छा से जाथे, हमन ओकर इच्छा से आथन जाथन।